आसा पुलिस बअस की तुलिंदर बेटासिन नामे धरताचा और ईर गे दुआ चिच्चा और एकासे आस्ते किरका मन्ने लेखा एंगन उपास और पियास चिच्चा करम बाबस गही, सातो भाई और सातो गुतनी गही। और करम बाबस एंग्है एड़पा नू एका लगियस, कोरआ लगियस, बिल्ली बगा लगियस, हुरमी चीज अक्कुन भी रई और करम मूली भी और उपास एंगन 9 दिन गही चिच्चा और नौ गो उपास निंगन नौ गो चना चिअर की ओन्टे अम्मे हूँ मा चिच्चा और नौ गो चना मोखर की आयो धर्मेस करम बाबस। और आयो नन्ती बाचकी रहचा कि महुरी धरती में दीपक बेटा गे उपास चिओन बेटी। अक्कुन निमा गे लग्गा लगी होते कि बेटा ख़द्दर गे एन्देर गे उपास चिच्चा। तो नाम इन्ना खाली बेटी ख़द्दर में दुनिया नू रअदत का, ई धरती नू कि एम संगे संगे रअदम। अगर एम करम उपास भइयोर गे नना लगदम, तो भइयोर एंगा एमा गे मा ननोर, भइयोर उपास ननोर का मा ननोर, बहिन री सेवा ननोर का मा ननोर। तो एम भाई बहिन नू दुलार प्यार रओ का मा रओ। से ले भाई करम बाबा बाचस कि भाई और बहिन, एम दुलार और प्यार चिआ गे उपास चिचकी रअन बेटी, सातो भइया, सातो गुतनी, सात बहिन गे उपास। और इन्ना आयो बाबारिन सेवा नना गे। नाम इन्ना आयो बाबारिन अम्बा कितो, दोसरा एड़पा कादम और सैस ससुर मनदम। लेकिन सैस ससुरिन नमन आयो और बाबा कमना रई, दुलार और प्यार चिअना रई, आयो बाबारिन सेवा और पूजा नन्ना रई। एन्ने लेखा आयो आवाज चिच्चा और इन्ना एमन उपास प्यास चिआ की सिखबआ लगी रई कि आयो बाबारिन एकासे सेवा नन्ना रई। एम दूसरा एड़पा ती दूसरा एड़पा तो कादम, जनम चिई आयो, करम चिई आयो, पाप ननी आयो, लेकिन उद्धार ननी नम्है सैस और ससुरुस। नमन ने झुकी सैस और ससुरुस। और आर गही नामे तुरे भाई जिंदगी जुर्री काली, से ले एमन सैस ससुरुरिन प्यार नन्ना रई, दुलार नन्ना रई, सेवा नन्ना रई। इन्दिन के बोर, लेकिन आर गे एमन, आर गही केबकन, किप्पिकन एमा गे डंडी लेखा मेन्ना रई। बअना रई कि एम्है आयो एमन डंडी सिखबआ लगी। भक्तर होले बअना रई कि एम्है आयो एमन डहरे तेंगा लगी। एन्ने लेखा बअना रई आयो बाबा भाई बहिन छोटे कोहा। इन्ना एन तनी कुना समय नू बहुत राजी रियान। इन्ना चितरंजन धरम बाबस गही दुआ तुरु और करम बाबस गही दुआ तुरु। और राजी कुद्दा लगेन, देसा कुद्दा लगेन, मानिम इन्ना एन भक्तन गही रूप नू मल्लेन, एम समाज सेवा नना लगेन और समाज गही भक्त हकेन, एम समाज सेवा नन्ना ख़द्दे हकेन, एम भक्ति गही डहरे नू मल्लेन, से ले एंगन भक्ति अमके सोचा, एम समाज गही डहरे डाली किरेन और करम बाबस गही खेड्ड मूली नू एकासे मन्ना रई अदिन एम आयो गने सिखरा लगी रई, आयोरिन सिखाबआ भी लगी रई। इन्ना जनम चिच्चर आयो, आयोन एन इन्ना बुद्धि चिआ लगी एन्देरगे धर्मेस गही दुआ तुरु। अरे मानिम कुँड़ुख़ कछनखरआ, ओन काड़ी हूँ बल्लेन। लेकिन अगर आयो गही सवार हूँ रएन, तो एन ओन्टे लबज हूँ, मानिम इन्ना एन मल गड़बड़ेन, और एन पढ़ना नू तो एम्है बाबस बाचा कि पढ़चकन अम्बे तेंगे, लेकिन एन ओन क्लास मा पढ़चकी रएन, लेकिन एम्है खन्ने मुंगार के जय करम बाबा, जय करम बाबा, ये दीपक बेटस गही एड़पा नू लिखचकी रएन, जय चाला, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा, खन्ने मुंगार की लिखार की और पढ़चकी भी रएन। तो भाई बहिन, इन्ना एन धरम क्लास नू पढ़आ लगी रएन। एन स्कूल नू तो मानिम मल पढ़चन, लेकिन क्लास, धरम क्लास जरूर नना लगी रएन। धर्मेस गही स्कूल नू पढ़आ लगी रएन। आयो गही इन्ना शक्ति रई कि नमन एन्दरा हूँ बल्लेन आ चीजन सिखबी ची। एन कुँड़ुख़ कछनखरआ बल्लेन, लेकिन ओन्टे गड़बड़रेन का? मानिम ओन्टे कत्था नू एंग्है गड़बड़ मल मनी। तो ई धर्मेस गही दुआ रई। से ले एन कुँड़ुख़ कछनखरई, इन्ना छोटे छोटे 3-3 साल गही ख़द्दारिन, 6 साल गही ख़द्दारिन, 6 महीना गही ख़द्दारिन, ई करम बाबस उपास चिआ लगदस। इन्ना बअनर की चाला सेवा नन्नर आर बिसाही सिखरनर। तो नीम मती नन्दर होले एदा सिखरदर। एमन सत गही डहरे नू अंड़सना रई, ई दुनिया नू डाइन और बिसाही ओझा और मती लेखा नू सोचना मना। इमिम बंदम डाइन बिसाही, इमिम बंदम ओझा मती। तो एम सत गही डहरे नू एकोम, तो धरम सेवा मनवा ख़द्दे बनओम। और नमन आदिम बनना रई, भक्तर गही लाइन नू कभी काना। नेका नुम लताना मल्ला, नेका नुम शिकायत नन्ना मल्ला। एम धरम गही सेवा ननोम, नम्है समाज नू इन्ना पूर्वजर सदा धरम नंजकर रहचर और सदा जिम्मेदारी ख़द्द ख़र्रारिन सिखाबअना गही। लेकिन अक्कुन नम्है गरीब इन्ना देहात नू बरअर की नम्है गने खिचड़ी मंडी ओना लगदस और नम्है ई ख़ेख़ेल नू ओक्का ओक्का की नमन साथ चिआ लगदस। से ले आयो बाबा साथ चिके और नमन